रूपाली गांगुली स्टारर टीवी सीरियल अनुपमा ए दिन सुर्खियों में बनल बाटे। शो में लीप के बाद दर्शक के कहानी कुछ खास पसंद नहीं आवत। ऐसे में मेकर्स के लगातार टीआरपी में नुकसान उठावे के पड़ताटे। कई साल राज कैले के बाद अब टीआरपी लिस्ट में नंबर 1 से अनुपमा तीसरे स्थान पर पहुंच गई बाटे। यही बीच एगो बड़ा खबर सामने आवता कि कहानी में राही का किरदार निभावे वाला अलीशा परवीन शो छोड़ देले वाली। गौरव खन्ना के बाद मेकर्स के एक और बड़ा झटका मिलल बाटे। स्टार प्लस का नंबर 1 शो अनुपमा के कुछ ही महीने बाद अलीशा परवीन अलविदा कहली है। टेली चक्कर की एगो रिपोर्ट के मुताबिक अलीशा अब शो का हिस्सा नहीं थी। हालांकि अभी तक कारण का खुलासा नहीं भइल, लेकिन शो के फैंस खातिर ई एगो बड़ा खबर बाटे। यही साल अक्टूबर में मेकर्स कहानी में लीप लेके स्क्रीन पर आयल रहना, जेमे अलीशा के अनुपमा और अनुज की बेटी आध्या का किरदार निभावे का मौका मिलल रहल। गौरव खन्ना के बाद शो में ई बड़ा एग्जिट बाटे। ऐसे में अब 2 महीना बाद अलीशा शो के हमेशा हमेशा के लिए अलविदा कर दिले वाली। बता दें कि अभी मेकर्स और एक्ट्रेस की तरफ से एक खबर पर कोनो औपचारिक बयान नहीं आयल। फैंस के अलीशा और शिवम खजूरिया का एगो फ्रेश जोड़ी काफी पसंद रहे। अब शो में एगो नया ट्विस्ट आवताटे, जहां राही, माही और प्रेम के बीच लव ट्रायंगल दिखावल जाई। ये अपडेट पर आपका क्या कहे के बा कमेंट कर हमके जरूर बताई। बाकी अपडेट के लिए देखत रही एबीपी भोजपुरिया।